हाँ ए माँ, तन्ने शर्म कोनी आंदी? म्हारे देख ले, हम ही सिंपल रहां हां आजकल की आईडी, अर तू देख टिक्की अर लाली लावैगी रंग बिरंगी। क्यों बेबे, तेरे क्यों जोर पड़्या? बता, मेरे पीछे लाग रे अर मैं लगाण आली। माँ, मैं नू कोन कहंदी मेरै जोर पड़्या, फेर नू बाहर नै जावै ना, आच्छा कोन लागदा। नू कहैगी, इसकै दो दो बहू आ री, तो भी या गिरकांदी हांडै है। दुनिया का कहण का काम है, ठीक है, घणी सुणाई ना करो। और थमनै के मैं नाटूं, थम भी लगा ल्यो। नू बता, क्यां की कमी है? ए माँ, गर्मी में म्हारे पै कोनी यो सिंगार राखे जावै, थोड़ा बहुत कर ल्यां ना, बहुत सै। बेबे, थारे बस की ना है, मैं लगाऊं, वो भी सुहाण कोन थारे। माँ, हमें रोकदे कोनी, चूड़ी पहर राखी, आच्छी सूट पहर राख्या, ये लाली पाउडर लावै, आच्छी कोन लाग्या करदी। तन्नै देखी है कोई बूढ़ी लांदी? नू करूँ, इन्हें तार तार कै धर द्यूं, हैं? ये लाली पाउडर भी तार द्यूं, ओढ़ना पहरणा छोड़ द्यूं, कपड़े लपेट कै हांड ल्यूं नू ए, विधवा कोनी, जीव है मेरा कसम है। ओहो माँ, मैं कद कहूँ हूँ तू विधवा हो रही है? फेर एक उम्र होवै है, अर इब तेरै दो दो बहू आ रही हैं, उननै कै ओढ़ण पहरण का, माँ तू के करेगी ये पहर के नै? उम्र के होती बेबे ओढ़ण पहरण की? अरे बे मेरा कसम जीव है। सुणो हो के जी? मन्नै कह के? ना, पड़ोसियां नै कहूँ हूँ। के बात? देख ले ना बहू कान्ही। नू कहा करै, ओढ़ण पहरण की उम्र रह रही के? आए बेटा, थोड़ा घणा पार पूर लेण दिया करो, इसका भी थोड़ा जी करै है। पहलां तो मेरी माँ तै डरदी रहेंगी, इब थारी भी थोड़ा गुरक हो जाएगी तो या मारी जाएगी, मेरा क्या होगा फिर? इब तो बेटा इसे का सहारा है, इसे का सहारा मेरा टाइम पास हो जाएगा। बाबू, कर लेण दिया करो। मैं न्यू कोन कहंदी और ओढ़ै पहरै ना, फेर किमे उम्र होवै, बाहर के लोग देखेंगे तो के कहेंगे? दुनिया का देखण का काम हो और बोलण का हो, बोलण दे। थारै एलर्जी नहीं होणी चाहिए, रही खुई इसकै एलर्जी कोन्या, तम क्यों करो बेबे? ए, ठीक सै, मैं तो किमे नी कहंदी। ना, कह भी गई अर नाटै भी सै। नू कहा कर, ओढ़ पहर, नाटती कोनी मैं थमनै, अर मेरा जिक्रा करण की जरूरत कोनी, ठीक है ना? ठीक सै, मैं तो किमे नी टोकदी, तेरे तै तो आच्छी म्हारी पहलड़ी माँ ठीक थी। देखियो जी, कुकर बोलण लाग रही है। आए बेटा, आच्छी वा भी थी, तो भी ठीक कहवै है, और आच्छी या भी है। कोई बात कोनी, थोड़ा मोटा कर लेण दिया करो इसनै भी, इसका भी जी कर जे है। और तू भी थोड़ा ये बाजार बीच में ना लाया करियो। बाबू, यो भी एक काम करो, अच्छा कोन लगता। ब्यूटी पार्लर में छोड़ आओ इन्नै, ओड़ै सुथरी ढाल तैयार हो जाएगी। इसनै छोड़ण की जरूरत कोन्या, अपणा आप ही चली जाऊंगी। गोज में पीसे होणे चाहिए। और जा, अब चा बणा ले कप। लाग जा सवेरे पहलां चर चर करण। नू कोन सोचे बड्डा छोटा है ना है। तेरे कमरे में कर लिया करियो, बीच में ना खिंडाया करियो सारा तू भी। तू भी टेंशन लेण लग गया। टेंशन कोनी, यो अपणा भी इस उम्र में अच्छा कोन लगता, बहू कहवै तो ठीक सै। ले, तू ठीक है, मैं टाळा कर दूंगी। मैं सारा कुणबा नाटदा कोनी तन्नै मैं। सारा कुणबा नहीं, यो ही बहाना पा रहा है। नू करै, धोळे पहर ल्यूं के कपड़े ये? ना, ना बावली, किसी बात करै है। मैं तो बहू खड़ी थी नी, थोड़ा मोटा न्यून भी बोलणा पड़ै है। मैं तेरे तै नाराज कोनी। बावली, बाळकां के स्यामी कहणा पड़ै मन्नै तो, नी तो मैं तेरे तै प्यार बहुत करूँ हूँ। और न्यू करै, तू बढ़िया सी साड़ी पहर ले और बैग बाग ले ले तेरा, बाजार में चाल लेंगे आज। हाँ, या ही रहगी कमी। हाँ, और के? ठीक सै, कर दे, लेके आऊंगी तेरे गेल्यां, साड़ी पहर के जाऊंगी। टेम टपाणा है। स्याणा, देख ल्यो नै, माँ और कानी कुकर सिंगर के हांडी जा सै, हमनै भी शर्म आवै। स्याणी, एक तो मैं जांदा हूँ ना, जद ये बात ना कहा कर मन्नै। और के कहूँ, पाछली बार भी नुए कह गए, आगे आऊंगा ना जब बताइए तेरी समस्या, और इब भी यही बात। तो फिर के हो गया? मेरे समझ में कोनी आ रहा के सांग चाल रहा घर नै। बता कि इस बुढ़ापा में के जरूरत थी बाबू नै ब्याह करवाणे की? म्हारी नाक कटवा दी साबत गाम में। नाक, नाक के, इब्बे तो किमी कटी कोनी, आगे देखिए, जमा आज गाल कै स्यामी वा सिंगार की पिटारी खोल के सिंगार करण लाग रही, भूंडा कोन लागै न्यू, गाल में 36 लोग टिपै हैं। बस या एक कसर रह रही थी, बापू नू कह दे, कह तो चल मैं कहूँ आए पाछे, इब तो के कहूँ तन्नै, तू तो रहणे दे। हाँ, बाबू भी उसी की मेर लेवै सै। Our new कहेगा, "साड़ी पहर ले, तन्नै बाजार में लेके जाऊंगा।" या उम्र रह रही सै के बाजार में जाण की? इसी सी बात चलण लगी। हाँ, मन्नै अपणे कानां तै सुणी है, आज सवेरे का था, अर मेरे ख्याल में बाजार में जा रहे होंगे। ठीक है, देखे ना धड़केंगे। हमारा कई बार रुक्के ही मार लिए, सुण कोई बोल्या है ना। स्याणा, बाहर जावां नै, हमनै शर्म आवै। काल बिटोड़ा में गई थी, वा चाची बोली, तू कहा है, तेरे सुसरे नै दूसरा ब्याह करवा लिया? इब के कहूँ शर्मांदी, नुए कही, "हाँ चाची, करवा लिया।" फिर नू बोली, "वा तेरी सासू तो थारे तै भी दो चंदा ऊपर आ रही सै, नू सिंगर के हांडी जा सै, जणै नई बहू आ रही है।" ठीक है स्याणी, या बात तो। परसों परले दिन परस में भी जिक्रे चाल रहे थे। म्हारी मार होगी। बाबू ने तो शर्म कोनी आंदी, तम बाहर भीतर बैठो, तमने भी लोग टोकदे होंगे। अरे मन्ने तो क्यां इतनी ना टोकें, मेरे तो पवन की आगी, वो कित जागा, उसने तो गाम में रहना है। आपका तो नू है, इब ड्यूटी चल जाओगे और फिर 10-15 दिन में आओगे। 10-15 दिन? 6 महीने तै पहले यार नहीं आया करदे। हाँ, और फिर क्या समस्या तेरी आए पाछे बताइए, आए पाछे हल करूंगा। भागवान देख, आगे सोचना पड़ेगा। देख, मेरा न दिमाग सटक लिया ये बात सुन सुन के न। मैं नू सोचूं, मैं के करूं इब? और वो बिजली का बिल आ रहा था, भरवा दिया के? वो तो ऑनलाइन भर दिया मैंने फोन ते। ठीक सै, नहीं उसका और छापा रह जा है। और वे घी के भी देने थे, और दो चार और चुटमुट तारनी थी, और पीसे दे जाइयो, और चाहे खत्म करवा दियो। पीसे अलमारी में धरे हैं भीतर, ले लिए। 12,500 रुपये धरे हैं, जिसके देने मैं दे दिए, बिल मैंने भर दिया। ठीक सै। और किमें सामान लेना है तने? किमे कोनी ल्याणा और, देखा ना रोज रोज के आड़ा आइटम के ल्याणा था मन्ने। ठीक सै, मैं लेट हूँ, थोड़ा गई रेड सै। चाह चू बना दूँ किमे? हाँ, इब चाल देना, तू मन्ने चाय घूंट प्याओगी। अरे पहला पूछी, जब न्यू बोला नहा ल्यूं एक बारी फिर पीऊंगा। अगले तगाजा में जा रहे हैं, गाड़ी अड्डा पे खड़ी सै। थारी तो गाड़ी खड़ी है रवै, चाल। ले भाई, बुड्ढा ने मौज कर दी, बाइक तो दुआ दी। हाय माँ। क्या हो गया इब? चालती ना टोक्या करो। तने शर्म आवे के, हैं? किमे तो उम्र का लिहाज कर ले। तू बाइक ले जाएगी, गाल में के कहेंगे लोग, क्यों पिरान माटी करावे? बस में चली जा नी। घणी शर्म आवे ना, नू करके चाल लिया करो। माँ ती कहने की जरूरत कोनी, ठीक है ना? मैं तो न्यूए करके आई थी, ये बाण आगे आगे उरा उघाड़े मुंह ने। फिर उघाड़े जा और ना ढके, मन्ने उसका कोई मतलब कोनी। दुआ राखी तेरा सुसरा ने और मैं चलाण आली, उसमें थारे के दिक्कत सै? माँ, देख, तने फिर समझावां, तू ये लक्षण करे नी, इसमें अपनी ही बदनामी है, कोई सिट्टा ना बांधा इस बात का। के बदनामी है? कड़ै बदनामी? घणी बदनामी का चक्कर में ना हांडै, ठीक सै? जो काम है ना तेरा, वो करया कर, और जो मेरा काम है, वो मन्ने करण दिया कर। देख, इस उम्र में इतना गिरकावे तू, कोई साधन फंस जो तने लेके चाल पड़े तू। या उम्र तो म्हारी है जो गिरकावां और साधन लेके चालां। ये तो असला मन्ने दिए। आइए, बैठ, बैठ। तेरी उम्र है तो चला ले। लेकिन चलावां कोनी हमें, चलाना आवे है, हमने शर्म आवे। आवे ना तो या बात कहवे कोनी। तू फटदणी न्यू कर, आज माँ दोनों जणी हांड के आवांगे ना, फिर तन्ने तो ताना मारना जरूरी है। तेरे बेटे के ले जाऊं नी, तो अपना गाम ते पार हो गए, फिर चलाया करूं, ताकि कोई देखा ना गाम गमीना का। इतना डर कर रहेगी ना, तो कोई फायदा कोनी। ठीक है, खुला कड़ा धड़ाका चलना चाहिए। अच्छा, इसका मतलब हम बिना पल्ला करे, गल में चुन्नी गेर के आराम ते चालां? मैं भी तो चालूंगी, घूंघट करके चालूंगी, बिना पल्ले कोन जांदी। अक नू होच बिना पल्ला जा, बिना पल्ला होया करे नू, ठीक है? और फिर भी मैं तो लत्ता सर पर कर रही हूँ। तू मन्ने दाऊं तरियां बेइज्जती कराओगी, तू कोन माने। के बेइज्जती करा दी बेबे मन्ने थारी? तने सिर उघाड़ लिया, कोई न कोई गाल में जांदा देखेगा, के कहेगा? के कहेगा? सर पै का लत्ता ए तारया है, और तो किमे कोनी करया। वो भी कर ले, किमे कसर रह रही है तो। क्यों कर लूं? मन्ने दिखा है मेरी इज्जत आबरू का बात, ठीक है ना? और वो बात तू मन्ने ना कहवे, मन्ने तो लत्ता तार दिया सर पै का, मैं तो बुढ़ी हो रही सूं। तू अपनी लिहाज देख ना, घूंघट खोल ले खड़ी, बहुआं के ये काम कोनी होंदे। हे माँ, तने तो समझाना ही बेकार है। न्यू बता, कल तो शॉपिंग करके आई थी, आज किन्ने चाली तू? आज बस मेरा जी कर गया, होटल में खाना खा के आऊंगी। बांस दिए इस होटल ने तो। न्यू बता, तू घर ने सब्जी बना ले बढ़िया सी, वाए खा लिए। थारे पे वा सब्जी बनती कोनी ना, जो सी मन्ने खानी है। तो तू बना लिया कर, जरूरी है हमारा हाथ की मन्ने बनानी ना आंती, बनानी आंती तो मैं तो क्यां ने होटल में जाऊं और क्यां तो थारे तै कहूं। खाना सीख्या नी तो बनाना भी सीख ले, फिर बोल्या कर। जब मन्ने इस घर में ब्याह कर ल्याया ना, जब नू कही थी, अक तेरी जितनी फरमाइश है ना, सारी पूरी होंगी। ना तने के चीज का हाथ लगाना, जितना जी करे तेरा उतना ओढ़ पैर, जितना जी करे उतना हांड फिर। मेरे रोक लगाने की जरूरत कोन्या। और अच्छी चाहती हो ना तो भीतर हो ले। और तेरा सुसरा ही कोनी रोक लगानिया, तू कौन है? चल। ठीक है माँ, तेरे कोनी समझ में आवे, कहना ही बेकार है। तू अपना काम कर ले, चल काम करया कर, जो सा हो ना वो करया कर बस। बाबू। हाँ बेटा। अड़े बैठा है, सारा घर देखा है ऊपर नीचे ते। के बात? मैं न्यू कहूँ था, थोड़े रुपये दे दे ना मन्ने। रुपये तो आज तो पड़े तो कोनी मेरे धोरे। कितने के चाहिए थे? 7 एक हजार रुपये की जरूरत थी मन्ने। 7,000 तो इब तो कोनी भाई। चाला हो गया बाबू, आज कमेटी की बोली लागण लाग रही है और आज ए दे आंदा मैं उनतै रपिये। कोई नहीं, फिर तड़कै परसों दे आइए। तड़के तो फिर ड्यू लाग जागा। तो इब तो कोनी पड़े भाई। के करूँ मैं? मेरी माँ पै दुवा दे फिर तू, वा ले रही हो तो। तेरी माँ तो के पीसे, मन्नै तो दिखदे नहीं तेरी माँ तो। उसकी हालत देख के तो लागे है बाबू, राखदी होगी वा। कितना सिंगार लिपे जा 24 घंटे। के बेरा भी वो मेरे पे मांगे जाए, मेरे पे मांगे थी, आज भी कह रही थी। अच्छा, तू एक बात बता मन्नै, या तो साध लूंगा मैं। बाबू, सारा गाम में बदनामी ही हो रही है अपनी, तेरा आगे कोई कोनी कहता के? के बात? और नू कहें इसका, म्हारा नाम ले लेके और कहवैं हैं, पवन का बाबू नै शर्म ना आई, बुढ़ापा में के चाला पाड़्या है, बोले उम्र होगी 66, अकल गई नाट। इसी इसी बात कहवैं बाबू। इस उम्र में बिना सहारे टाइम नहीं कट्या करता। मैं घर में बड़न जोगा भी कोन था। घर में इसके सहारे मैं घर में आके बैठ तो जाऊँ, पानी मांग ल्यूँ हूँ। कुछ तो समझा करो, लोग तो कही जाएंगे, लोगों का तो कोई बात कोनी। मेरे ने आध मौत मरना पड़ेगा नहीं इस तरियां तो फिर। आध मौत तो क्यों मरण द्यां बाबू तन्नै हम, पर नू तो देख, बडला छोरा भी तेरा 35 साल का हो रहा है, 27 का मैं हो रहा, दो तेरै बहू रही, और के चाहिए था तन्नै? तो फिर या इब कहवै के है तमने, कहंदी तो कुछ कोनी। कहंदी तो कोनी, लेकिन नू देख तू, इब बाजार में गई है वा, वा मेरे लिए बहू बतावै थी, बोली वा बाइक पे गई है, यो भी देखे ना तू, बस में चली जावे। बाइक पे कौन था, किसकी ले गई है? बाइक पे खुद चला के गई है। तो फिर के बात होगी? थोड़ी तो रोक टोक कर बाबू, देख नू बेइज्जती ना करवावा, कती नाक कटवा देगा तू तो म्हारी गाम में। नहीं, बाइक पे जाने में के बेइज्जती, कोई बेइज्जती कोनी, अपने घर का बाइक सै। हैं? घर का बाइक सै होगा अपने, मांग के लेगे किसे का। बाइक तो खैर मेरा ही आला था वो। थोड़ा मोटा सहन करया करो थोड़ा, थारी माँ है। सही है बाबू। मेरा टाइम पास होने दो, यू मेरा टाइम पास ठीक हो जाएगा। बाबू, काल नै खुदा ना खास्ता, इसा क्यों करे भगवान, जे या भी मरगी, तू तीसरी लिया होगा? भाई, ये तो इसका आगे किसकी चालै है? तीसरी तो के लियाऊंगा, न्यू तो मैं बावला हो रहा हूँ। हाँ, तू कहण लाग रहा, बोले मेरे दिन कट जाएंगे, न्यू ए कटेंगे फिर तेरे तो दिन। ना, न्यू तो के सदा हुआ करे, न्यू कोई कोनी हुआ करता। चाल जाएगा काम, कोई बात कोनी, थोड़ा सहन करो, तो हमने कोई तकलीफ कोनी। मन में ना करो दूसरा के कहने तै किसे के तै। ठीक है बाबू। कोई बात नहीं, ठीक काम चल रहा है अपना। हमने म्हारी छाती में मुक्का मारना पड़ेगा, हमने तो पाड़ दिए पूरे। कोई बात नहीं, सहन भी मुश्किल हो रहा, बालकां का ही सहन नहीं करते। लोग भी बसण में राजी कोनी दुनिया। ये भी बालकां ने कुछ ना कुछ सिखाई है। सुरसी सी हो रही है। के करण लाग रही है? ये चावल में सुरसी सी हो रही थी, इन्हें साफ करूं, आज बनाऊंगी। उस चटोरी ने कहा होगा। ए बेबे, उसने तो खून पी राख्या, पूछे ना। कदे तो नमकीन चावल चाहिए, कदे उसने हलवा चाहिए, कदे उसने पूरी चाहिए। मेरा तो दिमाग खराब हो लिया। न्यू बता, वाकई वा जौन सी चीज बनानी जरूरी है के? दूसरी बनाया कर, खावे तो खा ले, नहीं किते चालदी बण। ना बनाऊं ना तो तने बेरा था, काल कुकर करे थी, बांग मार मार के कहवै, फिर सारे गलियारे कट्ठे हो जां आड़े। कहवा तो तू ठीक ही है, और फिर गाल आले क्यों? बाबू ही कोन टिकदा, उसका सब दिन चिपक्या रहे, शर्म भी कोनी आवे, इतना बुढ़ा हो रहा है। ए बेबे, उसने के शर्म आवती है, अपना ने शर्म आवे। और मैं तो नू सोचा करूं, कद सी मैं घेर कानी जाऊं, मेरा तो इस घर में बड़न का ही जी कोन करदा। बात तो तू ठीक है बेबे, के करां, बाहर लिकड़ा नहीं घर तै, सत्तर सुननी पड़े। सारे लोग कहण लागे, न्यू कहवे, बहू तो देख किस तरियां रहवे और सासू किस तरियां रहवे। ए बेबे, ठीक कह सै, वा तो सासू कम बहू घणी लागे सै। ठीक है, अपनी शकल देख, अपना पहरावा देख, और एक उस छैल का देख। आज तो मैडम लीला सूट गाड़ रही है, देखी कोनी? नू बोली, "वा मेरी संतरी रंग की लिपस्टिक कित धरी है?" मैं बोली, "क्यां तै, मन्ने दे के गई थी आड़े लिपस्टिक।" मेरा तो इसा जी करे, उसका वा पिटारी सी है नी, चूल्हा में फूक द्यूं। फिर देखां के लगाओगी। फिर भी वा जी ने रासा कर देगी, नू कह देगी, "मेरा सामान कित गया, इनने फूक दिया, ये बली जा सै सारे दिन मेरे ऊपर है।" एक बात तो है, देख ले, कोई भी लिपस्टिक 300-400 तै कम कोनी, और आपां ये 30-30 रुपए वाली ले बैठी। बेरा कोनी, ब्रांडेड बुढ़ी ल्या रखी सै अपने बुढ़े ने। या तो है, एक बात तो है, जोड़ी किसी के लागे। ए बेबे, मैं तो ना तो मन्ने हांसी आंदी, ना मेरी हांसी रुकदी, इसा काम हो जा सै देखूं जब। तू तो बड़ी बोले, "माँ जी, माँ जी।" कद बोलूं सूं, काल ए जूत बाज रहा था, देख्या कोनी? सवेरे सवेरे गल का स्यामी खोल के बैठी वा पिटारी, सिंगार करण लाग रही। अर वो उषा का ताऊ टिपदा, बोल्या, "हाँ ए बेटी, या कौण बैठी सै स्यामी, कौण सी छोरी आ रही सै थारै?" मैं बोली, "ए ताऊ, या छोरी कोनी, या मेरी सासू सै।" जदे तो कहूँ, या तो जमा छोरी लागे। अपणे ब्याह ने कै साल हो गए, देख ले, आपां ने कोई कोनी बोले, अर इसका 70 पाछे रेवे। ठीक कह सै, सारे बुड्ढे आण लागे अपणे घर, अर नी तो एक नी आया करदा। बुड्ढे, वे भी न्यू सोचे, कद सी इसने बोलां, कद सी इसके गेले बतलावां। हुक्का पिए जा बैठे। सारे भाभी भाभी लाए राखे, और परसों के कहे वो, न्यू कहे, "कल तो फाग पे भाभी ने फाग ए नी खेल्या।" मैं बोली, "ले, इसने ले जाओ और बुड्ढी घोड़ी लाल लगाम करके बैठ जा सै आड़े।" इसने बुड्ढी ना कह दिए, जे सुन गया तो गोड्डियां तले दाब लेगी। इतनी जान कोनी अपणा में, घणी तकड़ी है, बच के रहा कर। ठीक है सै बेबे, जमा राछ आ रहा सै अपणे सासू के आगी। पूछे ना, मेरी माँ का फोन आया था, पूछे थी, बोली, "हाँ ए, तेरी सासू किसी की है, मैं आ जाऊँ के?" मैं बोली, "रहण दे माँ, ओड़े ही रह ले, मैं तो ऊँ फोन पे हाल चाल सुणा दूंगी तन्ने मेरी सासू की।" एक बात तो और है, के जरूरत थी बाबू ने ब्याह कराने की, हैं? अच्छी बहू थे, बेटे थे, हैं? टेम सर रोटी दिया करदे, चाह दिया करदे, इब तो उसने गुलगुले मिले हैं, पोए पाए। तो मिले तो है रोटी, वाए पहली मिले, वाए मिले, वा के ज्यादा करे, वा तो गिरकाण पे जोर राखे, उस कानी तो ध्यान भी कोनी कदी, वो ही हांडे जा पीछे पीछे टूलदा। न्यू कहोगा, "चाल तने तेरे खातर बर्गर मंगा दूं।" मैं बोली, "बाबू, म्हारे खातर तो तने कदे बर्गर नी मंगवाए, और उसने आज बर्गर, चाउमीन, सारी आगे रखे चीज।" ये छोड़ परे नी, एक बात तो है, न्यू बता, बाबू तो बूढ़ा था, उसने तो ना देखी, फिर इसने भी कोनी देखी, न्यू कोनी देख्या, इतना बुड्ढा गेला ब्याह करण लाग रही है, शर्म भी कोनी आई उसने तो। ए बेबे, तन्ने वा कहावत ना सुनी? लागे इसने भी वाए सुनी सै, एक तो इसके दिन कम और एक इसकी इनकम। सही कह बेबे, बुड्ढा का एक दिन का है, एक दो साल में मर लिया, बाद में इसे का राजपाट है, के करेगी के नी। बेरा ही नी बेबे, मन्ने तो नू डर होर लागे, आगे बेरा नी, या घर में रहण देगी या ना रहण देगी, धक्के मारेगी इसी इसी। धक्के धक्के कोनी, सारी जमीन जायदाद आपके नाम कराओगी, हांडी जाइए इसके पीछे पीछे मांगदी रपिये। ए बेबे, के करां इब, जुणसा होणा था वो तो हो गया, इब आगे की तो सोच ले। अरे एक बात और है, अब बाबू ने कहवां नी, इसे की मेर भरेगा, न्यू कोनी। सारी बात बता दे एक एक जाके। बहू न्यू कवे थी, वा तो तेरे खातर न्यू कवे थी, फिर डांडे बजाण ने वा तैयार ही रहे है। ठीक है, के माथा खराब करना हो रहा है? ले। बना ले, बढ़िया सी बना दी इस खातर। कदे फिर इसमें जहर मिला दूं, दे दूं उसने बना के। जो काम कर देंगे नी, उस दिन तो न्यारा ही दिन होगा, सुन ना ले कदे। अरे, इसमें बड़ा रहेगा कि म्हारा भी लंबर आण देगा? ठीक है, कौन सा आ गया रे? कौन सा क्या था? तेरी माँ बोलूँ हूँ। माँ बोल है? बाहर लिकड़्या भाई जल्दी। आऊँ हूँ। छोरा लिकड़्या होगा। आ गया। ना तू कोनी आवा। के भाई, कब्जा करके बैठ गया था उस पे? माँ, नीचे भी तो है बाथरूम, उसमें चली जावे। नीचे वा तेरी बन्नो बड़ रही सै उसमें। बन्नो बड़ रही है? थमने तो खाओ हो, एक जणा इस लैटरिन में बड़ रहा है, एक जणा उसमें बड़ रहा है, और काम कोनी थमने? फिर तू के इसमें मेकअप करण जाओगी? तू भी वही करण जाओगी जो हम करके आए हाँ। फिर को घड़ी बड़न का होया करे, थारे की तरियां कोनी, 24 घंटे बड़े रहो इसमें। मेरे 2-3 दिन हो गए माँ, पेट खराब रहा है। फिर दवाई दुई लिया भाई, घर तक काम चल जाए के? दवाई, पीसे दुवा दे मेरा बाबू पे। जब तै तू आई है, जब तै कब्जा करके बैठ गई उस पे, एक भी रुपया कोनी देंदा हमने। मैं कद नाटगी भाई, ले ले तेरा बाबू पे, मैं नाटू हूँ? के बेरा तने कौन सा जादू चलाया उस पे? हाँ। म्हारे कान्या तो लखांदा भी कोनी वो। मैं जादू चलाऊं? मत किते जादू चला रखा ना। लाग जाओ जबान मारन, न्यारी लाग जा है। जा, कर ले काम किमे। अच्छा, फिर तू दे दे रुपये, ले रही हो तो माँ की मैं। इब्बे दे दूं के? बाहर ना आ जाऊंगी जब दे दूंगी, बड़ लेण दे मन्ने भी। वो पानी ना गिर का आया मैं उसमें, खत्म हो रहा ऊपरली टंकी का। अरे नकम्मे, कम तै कम देख के तो बड़ जा इसमें। हाथ धो के आक ना, नकम्मा नुए लिकड़्या है के? ना माँ, वो नु तो मेरा बाबू का कच्छा टंग रहा था इसमें, वो तो पूंझ आया मैं। है नकम्मे, करे उल्टे काम है, तन्ने भी कभी सुलटे काम नहीं आओगे। कर दिया 150 रुपया का नुकसान है। ना माँ, नु तो वो गलत जगह पर तो पाट रहा था। फिर पाट रहा था तो के कर रहा, तन्ने के करना था उसते? पड़्या रहा, पड़्या तो था उसमें। फिर पानी ना था माँ, मैं की करूं? फिर बाहर फेंक दिया कूड़े टांगाया। और तू भी एक बाल्टी पानी लिया, ऊपरे धरया है वो। ऊपरे धरया? भाई मेरे बस की कोनी ना, कर जा साफ है, मैं तो बड़ू कोनी इसमें। मैं तो बाबू का दिमाग चल कोनी, किमे तो बात है। और खड़्या के सोचण लाग रह्या है? मैं नू सोचूं हूँ, नू तो यार कोई भी अपनी जिंदगी बर्बाद ना करे, किमें तो इसके दिमाग में चाल रहा है। तेरे दिमाग में के चाल रहा है? तेरी और बता दे नी, एक और ल्याण की सलाह हो रही है तेरी भी? इब परे नै के थोबड़ा पाड़ै है, बात मैं तेरे गेल करूं, मेरे कानी ध्यान कर ले। के करूं तेरे कानी? नू बता तू, या माँ आ तो रही है, ऊपरला मन तो माँ कहूँ मैं इसने, इसके दिमाग में और प्लान चाल रहा है। प्लान चल रहा है? हाँ। तू के कहण लाग रहा है? याड़ै तै लेकर ना सब किमें रफू चक्कर हो जाएगी, देख लिए। न्यू कुकर हो जाएगी, आपां रह करना है, इसकी क्या हिम्मत है? जब ये इस घर में एंट्री मार सके है, तो इस घर का या सब कुछ ले जा भी सके है। एंट्री इसने कोनी मारी, तेरे बाप ने मारी, वा आई है उड़ै। हाँ तो के हो गया, बाबू तो चिकनी माटी पे खड़ा था, रपट गया पाँ उसका तो। क्यों, ध्यान रखना चाहिए था नी, जरूरत भी के थी उसने, इब ल्या राखी है तो भुगतो। भुगतो, भुगतो नी, थमने तो वाए बात है, थम तो लुगाई आला दिमाग बरतो। तो तू बरत ले नी आदमी आला, तू तो आदमी होगा। तो मन्ने ही घालना पड़ेगा इसका किमें राह घाट। किमें ना राह घाट घलै इसका, आई समझ में? 2-2 हजार के तो रोज खर्चे करे। किमें करना पड़ो जी, चाहे सूट ल्याओ, चाहे होटल में जाओ, कदे खाणा खाओ, कदे किमें, कदे किमें। अर हम पूरी साल में 2000 का खर्चा कोन करां। ना स्याणी, इसी बात ना करे, मायूस ना रहण दी मन्ने कदे तू। जितना हो सक्या ना मेरे तै, उतना मन्ने तेरी हथेली पे धरया ल्या के ना। के धरया है? हैं? चाहे मैं 5 रुपये ले आया हूँ कमा के, वे भी मैंने तेरे हाथ में धरे हैं। बस, यही बात के जाणे तू, और कुछ कोन कर जाणे तू। कमाओ अर नी, तो क्या ना ये बात हो थी। ओ, रमेश भी कह रहा था। के कह रहा था? नू बोल्या, तेरे बाबू ने तो बड़ा कसूता चाला पाड़ दिया। बोल्या, के देख्या था ना इसमें? चाला की बात कोनी, चलो कोई ना, ब्याह कर लिया था, कम से कम न्यू तो देखा रे भी तेरे मेल की है कि ना। के उसकी उम्र, के उसकी उम्र। शर्म तो इस माँ की भाज रही है, इसने यो पसंद किस तरह कर लिया, मेरे तो यही कोनी समझ में आण लाग रही। माँ सिर्फ बाबू आगे कहनी है, अर वा सहमी हो जब एक दूसरे के बीच में माँ ना कहवे। अर मैं, मेरी माँ थी ना, उसके तो या इतनी ही भी लोवै कोनी। या बात तो सब नै बेरा है। इब जी आ रही है घर में, तो माँ ए कहना पड़ेगा, दुश्मन तो कह कोन सकते इसने। आई समझ में? के करूँ मैं, मेरा कुछ दिमाग काम नहीं कर रहा। दिमाग खराब ना करया कर सोच सोच के, जो सा होना है होण दे, जो सा होवे उसने देखे जा। चलो ठीक सै स्याणी, बाजार कानी जाऊँ था मैं, किमें लेणा हो तो बता दिए, बाबू पै रुपये लेके जाऊँगा थोड़े बहुत। देवेगा तने रुपये बाबू, हैं? कै बार तो मांग लिए तने, एक आना भी कोन देवे। जो चीज ल्याणी हो नी, बाबू ने कह दिया कर, आपे ल्या देगा। अर रही बात किमें ल्याण की, वो तो तेरी माँ ने पूछिए, वा ही बतावेगी तने के के ल्याणा है। न्यू तो मैं माँ तै भी कह के आया था, थोड़े रुपये की जरूरत है, कहवै थी, नीचे दे दूंगी, शायद उसने टोक के देख लूंगा। मिस्त्री तो आवेगा केबल काबल लाण, उसके भी रुपये दे दें थोड़े बहुत। हाँ, दे दिए, तने गिणावेगी नोट, उसकी खुद की शॉपिंग पूरी हो जाए नी। अर एक बात और है, सारी गाल में लुगाइयाँ टोकण लागी, मैं तो जवाब दे दे के छिक ली। उसने इतनी भी शर्म कोनी आवे, इतनी लिपस्टिक, टिक्की न्यू लगा के लिकड़े गाल में, जण कोई नई बहू है या। खामखा बेरा ना बाबू कड़े रपट गया देख के नी किमें। अरे नू तो देख लेंदा। ठीक सै, देख लिए तू, जाऊँ मैं तो। जा, जावेगा। उन्हें सारे दिन इस घर में सारे बेवकूफ बने रहे, किसे ने किमें ना सोचना। सोचण का फायदा भी के है? या तो घर ना बड़ेगी, इसने कौन काढ़ सके है? ताम बेशक लिकड़ जियो। ठीक सै। मैं तो करे लिया फोन, तू कदे करता ए कोनी। और बता। ठीक सूं, मेरे के होता, बस थोड़े दिन की और बात है। बूढ़ा के ना दस्तक रहने लेने रह रहे हैं। अरे गला खराब हो रहा है, जै तो रुकगी, ना तो कोन रुकूं, तने बेरा ना मैं कितनी बोल्या करूं। और रही तैयारी कर राखी के, मैं कागज लेण तैयार तो लिकड़ूंगी, ठीक सै ना। और कदे फिर बाद में नू करे, मैं सुणूं नी एक भी, देख लिए तू। और के, ठीक सै फिर। किस तै बात करे थी माँ? ए, मेरे पीहर का फोन आ रहा था। अच्छा। दिखाइए माँ। देख ले, ले। हेलो। मेरा फोन पर चौधरण क्यों बना? अरे मेरा दिमाग फिर गया, तेरे तो फोन दे दिया, फोन दे बना। फिर कोई हो भी गा। तो फिर मेरा पीहर लेंगे आपके पीहर। मेरा पीहर तो फोन आ रहा, तेरे तो क्यों दूं? दे बना। ए, दे उरे। ए पूजा, दे दे नी। क्यों माथा मारे है? घणी स्याणी बनने की जरूरत कोनी। स्याणी के बने थी? फिर फोन खोसण का के काम है? इसका मतलब मेरी तहकीकात करोगी तुम? हम क्यों इतनी बड़ी चौधरण होगी तुम? हम क्यों तहकीकात करांगे माँ? वो पूछे है तू। किसका फोन आ रहा था बस? इसकी हिम्मत क्यूकर होगी? फोन खोसण की हाथ में गए। फोन कद खोस लिया? इसने तो लिया है। वो लिम लाण लाग रही तू। तू न्यू कह ली ना, अगला मैं बात करूंगी। मेरा पीहर तै आ रहा, मेरा माँ का रहा। एक बात बता। किसे का रहा हो? तेरा पीहर तै आ रहा, म्हारे किमे कोन लागदे वे? लागे है। तो हम भी बात कर सकते होगे। तो नू कह सका ना, ले माँ, मेरी बात करा दे, मैं भी करूंगी मेरे मामे नाने तै। ना मानते, ले किसका हम भी बात करा बस। फिर के बात होगी? बालक बुद्धि है या, कोनी ध्यान में रही इसके। घणी स्याणी ना बनो, ठीक है? बालक बुद्धि कोन रही। घर तै फोन आ रहा तो इतनी दबेवार की के जरूरत है? बोले ना घर तै आ रहा है, ना आ रहा है। घर तै आ रहा है, साफ नू कह दे, ले घर तै आ रहा है। तो फिर तन्ने आगे तै नू कही अक ले माँ मेरी बात करा दे। ए माँ। बात करा दे, अच्छी लागे। मैं तो किमे कोन कहंदी आगे तै। छोड़ पर। हाँ बोल, सुना तेरी भी। वो थोड़े रुपये दे दे नी। के करेगी? जरूरत थी। के ले आओगी? हम भी किमे सामान लिया और दोनों बाहण। क्यों? वो दिन तो के कहती मन्ने, अक घर कानी इतना सामान लिया हुआ है, होटल में तन्ने नू चाहिए, आज क्या की जरूरत पड़गी? घर में भतेरी रोटी टुक्का खा लियो। फिर हम न्यू थोड़ी के वहाँ बाहर खाना खा के आवांगे। ओढ़ण पहरण का तो लिया इसका। तेरा पीहर तै कोन ले रही? पीहर, देख माँ, वे पीहर आले पहरां, कम से कम थारा भी फर्ज होगा। वो तो म्हारे माँ कोन थी, जद करके हम लिया कोन करदे बाबू तै रुपये, इब तो तू दे सकै रुपये। हाँ, दे सकूँ हूँ, अच्छी तरियां राखो जब दे सकूँ हूँ। तो मन्ने अच्छी तरियां तो राखते ही कोनी, 24 घंटे थारा बेरा के रहे, इन्हें घर तै बाहर कर दो। ये तो बड़ा सुसरा अच्छा है। अच्छी तरियां क्यों कोन राखदे? जो चीज कहे वो आगे तै आगे बना के देण लाग रही। मन्ने वो दिन थारी बात सुन ली थी दोनों की, चावल की कही, मन्ने के बोली, मेरा जी तो ऐसा कर रहा है, तमने जहर मिला के खुआ दी तूने। हाय माँ, किस दिन कह दिया मन्ने? ओए गलतफहमी होगी तेरे। गलतफहमी क्या होती मेरे? कल सवेरे की तो बात सै ए। एक बात बता, जे हमने जहर देना होंदा तो तन्ने पहला ही दिन दे दिया, इतने दिन ना लागे। तमने नू दिखा है, थारा बाबू काबू में कोनी आवे ना, तम तो जहर तो सांझ पहला दे दो मन्ने। माँ, वो तो ना बात, चाची रीना कोनी, उनकी बात करा थे, उनकी बहू कहवै थी भी जहर दे द्यां हम, तेरी थोड़ी ना करा थे। अच्छा, उनकी शिक्षा मान के फिर मेरे ती भी घोलोगी के जहर? मैंने बताऊं थी इस तई भी, वा नू बोली आपकी सासू खातर, हम थोड़ी आपने फिर तम उनके धोरै क्यों जाया करो? माँ, फिर के रास्ता में मिल गई थी। अड़ोस पड़ोस में जाया ही तो होया करे, न्यू थोड़ी है अगली बोले जा हम टिप जा सीधे। मैं ना जांदी किसे कै भी, मैं अपना काम ती काम राखूं, थम भी न्यू राख्या करो ना। माँ, थारा और म्हारा तो फर्क है, तम फिर भी ज्यादा वो हो, समझदार हो, हम तो पागल हाँ, किसी का भी काम आ जा। मन्ने पागल की पट्टी ना पढ़ाओ, ठीक सै? समझदार हूँ मैं, थारे तै बड्डी हूँ। नू देख लो घर में के ना है, सब किमे जानू मैं, बाहर भीतर किस तरह आदमी बोलना, किस तरह लुगाई बोलना, मैं सारे जानू। हाँ बेबे, तेरे तू ये बावली हो रही है क्या ना? हम तो उनका जिक्र करा दे, छोड़ देंगे हम, किते कोन जाओ। आज तने जो आप कहोगे ना, हम नुए कर लेंगे। हाँ, बस। तो या बात ठीक रहेगी, मान्या करो मेरी, सब किमे मिलेगा, और नहीं मानोगी, 1 रुपया भी कोन दूं। इब नी, दे दे नी 2-3 हजार रुपये। के ले आओगी? सूट ले आऊंगी, एक एक ले आऊंगी, ज्यादा महंगा कोन ले आऊं, 700-800 का। चाल पड़ी है, तने कौन चालूंगी, माप दुआ के ले आऊंगी, मेरी पसंद दुआ के ले आऊंगी। ठीक है। तू चाल पड़ी है किमे नी, जिसा तू दुआगे ना, मैं उसा ही ले आवांगी। हाँ, या बात ठीक है। ठीक है फिर, मैं कर लूंगी तेरा बाबू तै बात। हाँ, मैं चाय बना के ले आऊं माँ तेरे खातर। हाँ, बना लेगी। ठीक सै। अच्छा, दूध गेर के लाइए। तन्ने न्यू बेरा था भी, मन्ने भी सुन ली थी इसकी बात, तन्ने भी सुन ली थी, जरूरी था के कहना? बेरा नी किसके लिए बताना थी, कागज पे साइन ले लिए, किसके ले लिए, मेरे तो आधी ए पल्ले पड़ी। फिर तू ध्यान तै सुन लेंदी। अरे या बात है तो किमे तो राह घाट घालना पड़ेगा। इसकी नजर राख्या कर इसके ऊपर। जदे तो कहूँ थी म्हारे गेल चालिए, नी मन्ने भी कह सकूँ थी घर में रह जाइए। ए, वो मन्ने ना वे सारे कागज काढ़ के ना जमीन आले और माँ के ना संदूक में धर दिए, ताला लगा के, चाबी मेरे धोरै है, ठीक सै? बाबू ने तो नू कहा था, तेरी माँ तै दे दिए उस ताई। बावली हो रही है, सारी बाबू की ना मान्या कर। अरे यो तो बहुत बढ़िया काम करया तन्ने, पहली बार सही काम करे। हाँ, वो तो मैं कर दिए कोनी। चलो कोई ना, न्यू है, दोनों बतला के चालांगे नी, तो काम ठीक चालेगा। अरे ई फिर वा सुनदी होगी। चाल, तू चाय बना ले, मैं और काम करूंगी। ठीक सै, और उसने गेला लेके चालांगे, और तो के राह सै अपने धोरै। देख ले, ये बलग ना उठी है। इस बुड्ढी की तो जमा ही शर्म भाजगी। और दिना तो टेम तै उठ जांदी, आज इसका के बिजली पड़गी, शर्म और आवे। किस तरह इसके कानी झांकां। इब लग कोन लिकड़ के आई है, और ना इसके कमरा में जा सकदे। बेबे, मन्ने तो शर्म और आवे। दो बारी तो मैंने चाय बना ली सवेरे, एक बार तो 6 बजे बनाई थी। अरे एक बार 8 बजे, 10 बज रहे हैं लगातार। रोटी सब्जी भी बन गई, भारी भारी रह रही काढणी, घेर घा मैं कर आई। नुए तो बाट देखां, बारी झाड़ी कर ल्यां इतने। तू ला ले चमको, मैं काढूं बारी। पवन, चंपा बेटे। हाँ बाबू। ए, तेरी माँ कित ओड़ जा रही है? के बात, उठी कोनी बाबू? उठी के, कमरे में तो कोनी। कमरा में कोनी? कमरे में तो अलमारी पेटी सब खुली पड़ी है। हाँ? न्यू? हाँ, खुली पड़ी है। न्यू किस तरियां बाबू? हम तो न्यू निकलना है, कद सी बाहर लिकड़े, कद सी बाहर लिकड़े, कितना तो कोनी के? घरां तो कोनी। घरां कोनी बाबू। यो के हो गया फिर, के कर गई वा? ये तो कसूता काम कर गई है तो। फिर बाबू तन्ने ज्यादा तकाजा हो रहा था नई नई ल्याण का। हाँ बाबू, उड़ै फोन आया उसका सुमित का, चौक पे देखी है वा तो बैग ले रही थी। हैं? दो, हाँ। ए भगवान। मन गजब कर गया तो बालकां तै भी खोगी मन्नै तो। नाश कर दिया जमा। के बेरा के के लेगी होगी। लेगी होगी। मन्नै तो पहले कही थी स्याणी तेरे तै कि इसका माँ का दिमाग। के देखां? देख तो लो किमे रह रहा के कुछ, के सारा करगी के। भीतर तो तू आया बाबू, बताण लाग रहा, संदूक अर अलमारी खुली पड़ी है। मन्नै देख्या तो कुछ कोनी, मैं तो यूं था कि बाहर बैठी होगी। इब देख आओ, भाज के देख आओ। देख लो, तम भी देख लो। जा देख आ पूजा। बाबू, आ लिया मेरे धोरै फोन उनका। देख ले, इसे बात का डर था, वाए बात बन गई। हैं, के करां इब? मन्नै तेरे तै पहले कही थी स्याणी, इसका ना किमे किमे दिमाग में चल रहा है। सारा ही धोणा धोगी वा तो। हैं? किमे कोनी छोड़्या, सारे जमीन के कागज। जमीन? सारी टूम लेगी अपनी और पीसे भी लेगी। जमीन के कागजां के करई? नाम तो बाबू का है। बाबू, कोई साइन सुइन तो नहीं करवाए उसने? अड़काई ने जब किमे मिला तो लेगी वा तो सब किमे। बाबू, लीला गूठा हो रहा बाबू का। वो तो काल कहो थी वो अस्पताल में जाना है, बोला तेरे वो भरना है। वो करवा दिया भाई। भगवान, कर दिया नाश। बाबू, तू बुढ़ापा में क्यों सटिया गया? सटिया गया तो मैं तो विश्वास से बहुत बना था। बुढ़ापा में इसी बन्नो ले आए सारा। म्हारा पल्लै के रह गया इब? यो मकान भी उसका नाम हो गया, जमीन भी उसके नाम होगी होगी सारा। ये बड़े गाल में टेक लियो भांडे। अपने रो कर्मां नै। मैं जाऊं एक बार बाई की चाबी लेकर नै, देखां किते रास्ता में पा जा तो। भिड़ागी धरती का जमा वा तो। के करां बाबू, इब कोई इलाज कोनी, रोए जाओ कर्मां नै। करां के बेटा, तो कुछ लिख्या था, इब के करां भी। जब तो हम कह्या करते, भूंडे लाग्या करते तमने, अरे इब देख ल्यो के कारनामे करके गई है। अरे एक और काम कर ल्यो, जाके नै वो संभाल ल्यो। के संभाल ल्यो तो संभाल। कदे वा डांगर भी खोल लेगी ओड़ तै।